होथे ये कि कोई भी पद खाली रथे, ओमा प्रतीक्षा सूची रथे, तेकर से ओमन ला लिया जाथे। लेकिन अभी तक 7 साल हो गिस हमन के प्रतीक्षा सूची थे, एको झन ला नई नियुक्ति दिया गे हे। और जब तक हमला नियुक्ति नहीं दिही, मृत्यु नहीं दिही, हमर एके ठा मांग हे, या तो नियुक्ति देवा हमला, या तो मृत्यु देवा हमला। शादी नहीं होय, 2 दिन के लइका हे साहब, बताओ। अउ का करहूँ बताओ, चुंदी झर गे, चुंदी पाक गे 8 साल में, तभो सरकार ला सुने के नहीं हे मैं। बिल्कुल, बिल्कुल, यदि हमन के मांग पूरा नहीं होही, त तूता धरना स्थले करा ही तरिया हे, बीबी बच्चा सबके साथ हम जल समाधि लेबो, बूड़ के मरबो। और ओकर जवाबदार पूरा शासन हरे। 4 साल का बेटा, 7 साल की बहना, और उसके बावजूद आज ठंड के दिन में आपके साथी और आप लोग बच्चे लोगों को पकड़ के। बहुत प्रॉब्लम हो रही है। सरकार से यही गुजारिश है कि हमें नियुक्ति दे और हमें वर्दी चाहिए बस। संगवारी हो, पुलिस, छत्तीसगढ़ आर्म्ड फोर्सेस के लोगन मन हे, एमन के जो भर्ती हे, आज ले कुछ समय पहली लगभग हो चुके रहिस हे, लेकिन एमन के जो वर्दी हे, वो वर्दी जेमन पुलिस वाला मन पहिनथे, आर्म्ड फोर्सेस वाला मन पहिनथे, वो वर्दी ला छीने के काम कोन करिस हे? वो वर्दी आज तक एमन के तन म काबर नहीं चढ़ पाइस? काबर एमन अपन परीक्षा ला पास करिन, फिजिकल पेपर दिन, सब चीज क्लियर करके बावजूद आज एमन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के डिप्टी सीएम के बंगला के सामने म धरना दे बर मजबूर हे? काबर अपन लइका मन ला धर के बैठे हावे? काबर अपन अपन जिला ले इतका दूर आकर के बैठे हावे? सवाल करना बनथे, बनथे एमन कना। अब पूछे बर कि जिम्मेदार कौन हे कि आखिरकार एमन के मजबूरी इतना बढ़ गे कि एमन आ करके आज बैठे हैं। भैया जोहार आप मन ला। जय जोहार सर। भैया, कतना दिन ले बैठे रहो आप, हम वो शूट करे रहना अपन के? जी, हमन अभी आज 25वां दिन हे हमन के। ऐसे? मोर 6 महीना के लइका ला धर के मैं हा, मोर बीवी बच्चा, काम धंधा सब ला छोड़ छाड़ के मैं यहाँ धरना में बैठे हूँ। आप पेपर कब निकले रहिस हे आप मन के? सर, ये हा हमन के 2018 बैच हे। वो समय निकले रहिस हे 1786 पद के लिए। और साथ ही साथ, 1786 के साथ ही 417 अभ्यर्थी मन के प्रतीक्षा सूची में भी नाम रहिस हे। और वो समय अपन जो मेरिट लिस्ट रहिस हे, तेकर तो ज्वाइनिंग हो गिस हे, लेकिन ओकर बावजूद भी पद खाली रहिस हे। होथे ये कि कोई भी पद खाली रथे, ओमा प्रतीक्षा सूची रथे, तेकर से ओमन ला लिया जाथे। लेकिन अभी तक 7 साल हो गिस हमन के प्रतीक्षा सूची थे, एको झन ला नई नियुक्ति दिया गे हे। त हमन पूछना चाहत हन, हमर गलती का हे? ठीक है, आप हमला नियुक्ति नहीं देना चाहता, तो कम से कम भाई हमर गलती तो बता दो। हमन का ऐसे गलती करेन जेकर कारण हम अपन अधिकार से वंचित हन? अउ ये मांग ला लेके हम सीएम साहब करा 3 तारीख, डिप्टी सीएम साहब करा हम 3 तारीख के भी आए रहेन अपन बीवी बच्चा लेके। तो वो बोलिस, मैं अपन मंत्रिमंडल हे, साय जी हे अपन मुख्यमंत्री, ओन ह अभी दिल्ली दौरा में हे, अही तो मैं बात करहूँ अउ आप मन ला इन्फॉर्म करहूँ भाई। लेकिन वो बात ला बोले हमर होम मिनिस्टर साहब ला 7 दिन ला ज़्यादा हो गिस, अभी तक ना तो कोई शोर हे, ना तो कोई संदेश हे। अभी तक एक लिस्ट, कोई भी अधिकारी, नेता ये नहीं पूछे कि तोर बच्चा ह बिस्किट खाए हे, दूध पिए हे कि नहीं। तो कितना दिन हो गया आप लोग धरना में बैठे हो? कितना दिन? 25 दिन हो गिस आज। 25 दिन हो गए। जी। और ये मर जो मैं मान सकता हूँ, छत्तीसगढ़ के अलग-अलग जिला ले लोगन मन आए होही। छत्तीसगढ़ के सब्बो जिला ले हे। सब्बो जिला ले। जी। और ये मन इतना भी लोगन मन होही जो मेरिट में पास होही, नंबर 1, नंबर 2 आए होही। जी, वो प्रतीक्षा सूची में काकरो नंबर 1 हे, काकरो नंबर 2 हे, काकरो नंबर 3 हे। अभी तक एको झन ला नहीं ओमन नियुक्ति दे हे। अच्छा भैया, लेकिन हमर ना भारतीय समाज में का होथे ना कि आदमी ना नौकरी ला मतलब अर्धांगिनी कस मानथे। त आप मन बिना नौकरी घर जात हो, इतना मेहनत करके बाद, त आप मन ला का का झेले ल पड़थे? देखा सर, मैं आप मन ला साफ साफ बतात हूँ, ये जो हमन के अभी परिवार ला लेके आए हन, हम 7 साल से कंटिन्यू आत रहेन, कंटिन्यू आत रहेन इहाँ, रोजे रोजे। कोई भाई, कोई बहनी अपन अपन व्यवस्था देख के सबे आत रहिस हे। लेकिन अब परिवार में जान त वही मायूसी, वही चेहरा उदास, वही निराशा ले लेके वापस जान त घर के पूछे का होइस आज। तब भाई हमन कर कछु होबे नहीं करत रहिस हे, कुछ बतात नहीं रहेन। लेकिन अब जैसे बोला जाथे, सब्र के घड़ा फूटथे, उसने हमर परिवार के भी सब्र के घड़ा फूट गिस। आप मन अतकी दिन ला जात हव, कुछु नहीं होते, चला ए दारी परिवार के साथ जाबो, ऐसे कहिस। और हमन ए दारी परिवार के साथ पूरा आए हन। और जब तक हमला नियुक्ति नहीं दिही, मृत्यु नहीं दिही, हमर एके ठा मांग हे, या तो नियुक्ति देवा हमला, या तो मृत्यु देवा हमला। हम इहाँ ला आए हन, हम खाली हाथ नहीं जान, या हमला नियुक्ति दा, या हमला मृत्यु दा। भाई, अभी बीजेपी शासन काल म ओमन के स्लोगन हे, हमने बनाया है, हम ही संवारेंगे। कैसे संवारेंगे? 7 साल से वेटिंग लिस्ट निकाल के उनको छोड़ दो, उनका सूद मत लो, 25 दिन से धरना पे बैठाए रखो, हैं? ई हरे एमन के पुछई, ई इसने संवारही एमन, हैं? उल्टा जीवन ला खराब कर दी, मदद तो देते नहीं है। आप ही मन लो, आपके चैनल के माध्यम ले मैं पूछना चाहत हूँ, हमर देश के जनता ला कैसे संवारही, कैसे बनही? बना तो दिस, वेटिंग लिस्ट निकाल दिस, बना गिस, ओकर बाद भुला गिस, संवारे बाद भुला गे। अब विजय शर्मा जी साफ बोलिस हे कि जब तक प्रतीक्षा सूची हा तब तक वैलिड रथे, जब तक नवा भर्ती नहीं निकले। तब कैसे करबो बताओ आप हमन? हमला या तो मृत्यु दे दा भाई, आप मन के नहीं करे सकन, आप लोग आत्महत्या कर लो। हम तो ऐसे भी आप ऐसे चेतावनी भी देना चाहत हो अपन ला इसने कर बिल्कुल, बिल्कुल। यदि हमन के मांग पूरा नहीं होही तो तूता धरना स्थले करा ही तरिया है, बीबी बच्चा सबके साथ हम जल समाधि लेबो, बूड़ के मरबो, और ओकर जवाबदार पूरा शासन हरे। और हमन करा चारा भी नहीं है ना, हम भीख मांगे हन, हमर लइका भीख मांगही का? मोर गलती है, मैं मानत हूँ, मैं गरीब घर में जन्मे हूँ, लेकिन मोर दायित्व घलाक बनथे कि मैं अमीर पैदा, मतलब शिक्षित बन के अमीर होके मराऊँ, मोर लइका के लिए कुछ छोड़ाऊँ। मैं कोन ला कहूँ एकर जिम्मेदारी, कोन ला दूँ? मैं अपन जतकी भी तैयारी करना रहिस मोला, मोर जतका बल से ओतका मैं करे हूँ। प्रतीक्षा सूची में नाम आइस, मैं 7 साल ला मरत हूँ। अब एकर जवाबदार कोन है? मतलब मैं आप ल बताना चाहत हूँ कि ना, एक आर्म फोर्सेस तैयारी में संगी फर्क का होथे? फर्क ये होथे कि ओमन ला, आप मन ला फिजिकल तैयारी भी करना पड़थे। ओहू म आप मन सुबह 5 बजे उठ के दौड़े ला पड़थे, ओहू म आप मन ला पढ़े ला पड़थे, पढ़े के बाद अपन नाम के ना इंतजार करे ला पड़थे। नाम के इंतजार खत्म होए के बाद जब आप मन देखथव कि नाम आगे मेरिट लिस्ट में, तो आप मन खुश घलो होथव, लेकिन वो खुशी मात्र कुछ पल बर रथे, काबर कि असली खेल तो ओकर बाद स्टार्ट होथे। एक बार संख्या ला देखो लोगन मन के, एक बार कल्पना मात्र करो, जो लोगन मन लइका बच्चा ला धर के आए हैं, ओमन के ऊपर में का बीतत होही, ओमन सरकार करा का सवाल करत हैं, अउ का सरकार ह अपन 2 साल कंप्लीट होए के बावजूद का एमन के बात ला सुन नहीं पात हे? तूता ले हमन कह रहे हन कि जो मुख्यमंत्री आवास है, मात्र 1-1.5 किलोमीटर दूर है। अभी जेन मन बैठे हैं ना, एमन मुख्यमंत्री एमन के दीवाल के पार है। ए दीवाल के पार में उप मुख्यमंत्री रथे, और ओ पार जाओ, ओ सामने में मुख्यमंत्री जी रथे, मात्र 100 मीटर की दूरी में। लेकिन आज भी एमन के आवाज़ अनसुना है। लेकिन हमन और एमन पूरा प्रयास करबो कि एमन के आवाज़ ला आप मन तक पहुँचाओ, ताकि आपू मन ए बात ला गौर करो। एक बार ना, अब दीदी मन करा बात करे प्रयास करूँ मैं। दीदी, दीदी, कहाँ ले हो आप मन? मैं कांकेर जिला से। कांकेर जिला ले हो? जी। तो आप मन सिलेक्शन हो रहिस हे, आप परिवार के? नहीं, मैं कैंडिडेट हूँ सीएफ वेटिंग लिस्ट। अच्छा, आप कैंडिडेट हैं? जी। तो अच्छा, बात बताओ कि आप मन के का नंबर आए रहिस ओमा? मतलब मेरिट लिस्ट में कुछ रैंक वैंक कुछ रहिस होही? जी, 110 नंबर बनाई थी उसमें, फिजिकल में। और वेटिंग लिस्ट में है, एक उम्मीद था सर कि लग जाएगा ऐसे बोल के। और उसी उम्मीद से आज धरना स्थल पे आए हैं कि नियुक्ति पत्र मिले और वर्दी मिले। मतलब जी, मैं आपसे पूछना चाहता हूँ कि आप तो शादीशुदा हो? जी, शादीशुदा हूँ। घर परिवार वाले इंसान हो आप तो। जी। उसके बावजूद आपने नौकरी तैयारी की होगी। जी। सब चीज़ देखा होगा। अब ये सब चीज़ होने के बावजूद आपके घर पे क्या स्थिति हो गई उनके कारण? बहुत प्रॉब्लम है सर, मैं अपने 4 साल की बेटी को छोड़ के आई हूँ यहाँ पे। हमें नियुक्ति दे और कुछ नहीं। 4 साल का बेटा, 7 साल की मेहनत और उसके बावजूद आज ठंड के दिन में आपके साथी और आप लोग बच्चे लोगों को पकड़ के। जी, बहुत प्रॉब्लम हो रही है। सरकार से यही गुजारिश है कि हमें नियुक्ति दे और हमें वर्दी चाहिए बस। मतलब लोगन मन के ना आंसू के भर आंसू नहीं रहे संगी हो, वो संदेश कस रथे कि ये बात ल पूछथे कि हमर का गलती है एमा, और गलती पूछना जाहिर है, काबर कि लइका मन के शकल ल देखव। मैं का भैया मन करा अपन बात कराहूँ, अउ फिर मैं आप करा बात ला खत्म करहूँ। भैया, कहाँ ले हो आप मन? मैं बिलासपुर जिला से। बिलासपुर जिला से। ऐसे आप मन तो लगत भी हो यार, आर्मी वाला कुछ हुआ तो आर्म फोर्सेस में, आप कैंडिडेट हो आप? कैंडिडेट हूँ सर। अच्छा, आप मन कब निकले रहिस हे? 2017-18 में। 17-18। तो एक बार ना 5 साल इतनी हो गए और 3 साल ओती हो गए। हाँ। मतलब आप मन ला 8 साल। 8 साल हो गए। 8 साल में एक जन्मे लइका बढ़ जाथे। मोर शादी नहीं हो रहे, दू दिन के लइका है साहब। बताओ। अउ का करहूँ बताओ, चुंदी झर गे, चुंदी पाक गे 8 साल में, तभो सरकार ला सुने के नहीं है मैं। अच्छा, आप मन जब नौकरी तो नहीं मिलिस, त अपन एखर अलावा का कुछ काम करथस जीवन खेती किसानी करथन साहब, अब का करबो, अउ का करबो, गरीब आदमी, एक दूसर के म जाथन, घर में दू चार कुरो खावत, एका कमाथन। दीदी, ये सब बुखार आए मोर लइका ले, देख ले। देखो, लइका ला बुखार उखार आए, बताओ। ये लइका जो है, शायद ना सूझबूझ में नहीं है, ओला पता भी नहीं होही कि ओकर पापा मम्मी संग में का होत हे, ओमन कौन तकलीफ से गुजरत हे। लेकिन ये सब जाने के, बिना जाने भी, ओहू ये सब के पार्ट है, और ओहू ला सब चीज़ के देखे ला पड़त है, ओहू ये मजबूरी ला जियत है। दीदी, ये जब आदमी मन आर्म फोर्स तैयारी करथे ना, सिविल सर्विस तैयारी करथे, जितना तैयारी ओमन करथे ना, ओखर ज्यादा तैयारी ओमन के पत्नी मन करथे, साथी मन करथे। त आपू मन देखे होही कि अच्छा, आर्म फोर्स से सेवा करही देश के, कुछ इज्जत रही, वर्दी मिली, एकर बावजूद आज आप मन एमेर बैठे हव, का बोलहू बताओ सरकार ला आज? सरकार ला मैं ये बोलहूँ कि मोर बेटी ला भी बहुत बुखार है, हमन ला जल्दी से जल्दी सेफ वेटिंग ला क्लियर करे, नियुक्ति दे या तो फिर मृत्यु दे हमन ला। मृत्यु दे। हाँ। छत्तीसगढ़ के अलग-अलग जिला ले आए लोगन मन हे, सबके एके स्वर में एके मांग हे, या तो सरकार हमन ला वेटिंग लिस्ट के जो ओ हे ओला क्लियर कर दे, या तो हमन ला मृत्यु दे दे। अब मृत्यु नहीं दे, त अपन सुने हो कि ओमन का कहत हावे। सवाल बनथे संगी हो, जब आदमी मन ना 7-8 साल, आदमी मन नहीं, दीदी मन भी इतना साल ले मेहनत करत हावे, आज ओमन के घर परिवार बन गया हावे, घर परिवार वाले मन सवाल करथे कि तुम्हार नौकरी कहाँ है, जेकर कारण तुम अपन घर ले निकले रहो, और नौकरी ओमन के हाथ में नहीं है। आज सवाल बनथे सरकार कना, सवाल बनथे जिम्मेदारी पूर्वक ओ लोगन मन कना, जिन मन ला एमन वोट दे रहिन हे, अउ आप मन हमन चुने रहन, ताकि हमर दीदी भैया मन, इसना लोगन मन आज एमन आके बैठे बर मजबूर झन हो जाए। वीडियो ला शेयर करो ओमन तक, जिम्मेदार हवे। मैं कान्हा राजपूत, आप देखो सीजी भास्कर, रायपुर।